जय धर्मे होरमा कुँड़ुख़ भइयोरिन। नमा गे इन्ना समाज नू बरना गही चिहुट नन्ना रई। समाज मा बरओत तो नम्है कोई गुजारा मन्ना। नमन इन्ना नन्ना जैतर निंदा पड़गलनर, नीम थोड़ा सोचआ दिम। तो नमा गे अपन एकता मना, सरना नू बरा, एकजुट मना, तबे नम्है कुँड़ुख़ समाज बछरआ कालगी। मला होले एन्ने बिदोड़ मनोर होले मला बछरओ। नमा गे बहुत जरूरी ई सब ध्यान चिअना की कुँड़ुख़ भइरो पद्दा पद्दा नू अपन एड़पा नू टोला नू एकजुट मना, संगे मना, होरमर ती कछनखरआ, अड़ोस पड़ोस दिम उन्दुल काम चिओर, दूसरर काम मा चिओर। जब नाम खीस बग्गु मल्लव इन्ना, नमा गे सब जे भी मंजा दिन में बअना चाही, भुलरअना चाही, और नमा गे ई सब काम नन्ना चाही। समाज दिम ओन्टा नम्है ख़ोंड़हान परदआ ओंगो। नीम कितनो धन दौलत कमबओ, एकता मा रओ, प्रेम मा रओ, तो नम्है समाज एकासे परदो। तो से ले इन्ना निमा ओन्टा बात बआलदन कि नमा गे प्रेम उइना रअना बहुत जरूरी रई। ओन संगेम रआ, ओन संगेम नलोत बेचोत, ओन संगेम समाज कालोत, तबे नम्है ई समाज, कुँड़ुख़ समाज परदा ओंगी। तो ओन्टा मतलब डंडी एन्नेम पाड़ालदन। बरा बरा कुँड़ुख़ भइरो चला टोंका। हाँ, बरा बरा मिली जुली बरा हरो। सरना टोंका होरमर बरा बरा हरो। सरना टोंका बरओत होले नम्है कुँड़ुख़ समाज एका दव ले गा रओ हरो। हो नम्है कुँड़ुख़ समाज एका दव ले रओ। एओन जुटु मना हरो, एओन जुटु मना हरो। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदआ गे जुटुरआ हरो। हो नम्है समाज एका दव ले रई हरो। बरा बरा चाला टोंका बरा भइरो। हो बरा बरा नम्है चाला नू बरा हरो। इन्ना नम्है कुँड़ुख़ अज्जु इज्जु अम्बा काला। नम्है कुँड़ुख़ समाज एका दव ले रई हरो। मिली जुली होरमर बरा चाला नू। जय धरम। इन्ने नम्है समाज एका लेखा दव ले रई, अदिन बुझुरआ हरो। इन्ना नम्है आलर अज्जु इज्जु कानर आर अम्बा काला नम्है सरना समाज एका दव लेखे रई। जय धर्मेस।